प्रभु जीशु ख्रीष्टंकर सामर्थ्य नाम समस्त को सालोम। आज ध्यान निमंते आमे काढ़िबा प्रथम शमूएल पुस्तक 10 अध्याय प्रथम किछि पद। ए उत्तरे सामुएल तैलपात्र नहीं तांकर मस्तकरे ढालिले ओ तांको चुंबन करी कहिले, सदाप्रभु किए आपणा अधिकार उपरे तुम्भको अग्रणी हेबा पाए अभिषेक करिनाहांती। प्रिय माने साउल जणे डेंगा आ सुंदर व्यक्ति थिले, जी आपणार पितांकर हजि जाइथिबा गधमानंकु खोजिबा पाई आपणार जणे दासंक सहित बाहरी थिले। साउल जुबा थिले। इस्राएल प्रजामंडली चाहुथिले परमेश्वर आमनकर राजा नहई मनुष्य आमर राजा हुअंतु काहेकि बोली पचारिले, चारिपटे थिबा समस्त देशमानकर राजा अछंती, एथिपे आमकु भी राजा दरकार। सैन्याधिपति सदाप्रभु इस्राएल लोकमानकर राजा हेले। इस्राएल प्रजा माने परमेश्वर को राजा बोली न मानी जने मनुष्य को राजा करा जाओ बोली इच्छा प्रकाश कले। सामुएल को सहित विवाद कले, आमान को भी राजा दरकार। तुमर राजा परमेश्वर अटंती, परमेश्वर तुमर अधिकार, परमेश्वर तुमर अग्रणी। आमको परमेश्वर दरकार नहीं, किंतु जने मनुष्य आम पाई नेता हो। सामुएल सहित जेतेबेले विवाद कले, सामुएल परमेश्वर निकट कांदिले, ये कौन प्रभु, तुमे राजा और नेता भावरे रही इस्राएल प्रजामानकर नेतृत्व नेले। ये मूर्ख प्रजामंडली राजा दरकार बोली काहेकि मागुचंती। आउ परमेश्वर कहले, सामुएल तुमे काहे रोदन करुछ। सेमाने तुमको मना करि नाहंती, सेमाने मते अग्राह्य करचंती, सेमाने मते ही आउ चाहु नाहंती। आउ सेमाने जाहाको राजा बोली चाहुचंती, तुमे ताकु ही राजा बनाओ। जाओ जाई साउलंकु राजा भावरे अभिषिक्त करो। केते दुखर कथा। परमेश्वर ही सेमानकर अग्रणी होई, परमेश्वर ही सेमानकर नेतृत्व नहीं सेमानको विजय प्रदान करी, सेमानकर आवश्यकता अनुसार बहुमूल्य जीवन देवी एवं समृद्धि देवी बोली परमेश्वर आशा कले। आ परमेश्वर सेमानक संगी थिला बेले सेमाने परमेश्वर को त्याग कले, परमेश्वर को निज हाथ रे सेमाने अग्राह्य कले। राजा दरकार बोली मागिबारु परमेश्वर साउलंकु सेमानक ऊपर राजा भावे नियुक्त कले। साउल किए बिना दर्शन रे घुरी बुलुतला। साउलंकु परमेश्वर कौन कले आपण जानिछंती कि अधिकार देले। आ परमेश्वर जेतेबेले साउलंकु अधिकार देले केते नम्रतार सहित, मु ए प्रकार व्यक्ति जार कोनसी दर्शन नाही, लक्ष्य नाही, मु गधमानकु खोजिबाकु बाहरिथिली, किंतु मोर परमेश्वर एते महान परमेश्वर अधिकार दे मते अधिकारी कले। जीवन सारा मु परमेश्वर को धन्यवाद करी बंचिबे। एहा कही धन्यवादीर जीवन यापन करियार थिला। दीनतार सहित एवं नम्रतार सहित साउल को बंचिबार थिला, ताको दिया जाइतिबा अधिकार को आधार करी। किंतु से कौन कला जानती कि से गर्व आचरण कले। प्रिय भाई और भौणी माने, आज आपणकर चाकरी क्षेत्र रे हेई पारे, आज आपणकर चाकरी रे अधिकार हेई पारे, पदवी हेई पारे, पोस्ट हेई पारे, स्थिति हेई पारे, किंबा से जेकोसी विषय हेई थाउ ता परमेश्वरंकर दान अटे। जहाँ परमेश्वर देई नाहंती, जहाँ ताहांकर अनुग्रह नुहे, एपरि कोनोसी विषय आपणकर नाही। ताहा आपणकर सौंदर्य हेई थाउ, ताहा आपणकर अधिकार हेई थाउ, किंबा आपणक पाखरे जो चाकरी हेई पारे, आपणक पाखरे जो संपत्ति अछि ताहा हेई पारे, आपणकर धन दौलत हेई पारे। आज आपणक पाखरे जहाँ भी थाउ ना काहेकि आपण किछि सांगरे आनी नाहंती। आज आपणकर जहाँ किछि अछि ताहा परमेश्वरंकर दान। एही सत्य को भूलंतु नाही। मो प्रभुंक नामरे विनती करूअछि, परमेश्वर दत्त अधिकार को आधार करी आहुरी अधिक साउलंकु परमेश्वरंकर निकटरे बंचिबार थिला। गर्व हेतु परमेश्वर आज्ञा मानिबा से परित्याग कला। परमेश्वर को विरुद्ध रे कार्य करबा आरंभ कला। कौन पाई? मो पाखे अधिकार अछि, मु किछि भी करबी चलिबो, मोर कथार कौनसी विरोध नाही ना, मु एबे देश ऊपर शासन करूछि ना। गर्व। गोटे दिन परमेश्वर सामुएल को पठेई साउल को कहिले, कौन कहिले आसन देखिबा। 15 अध्याय प्रथम पद। एथि उतारे सामुएल साउलंकु कहिले, सदाप्रभु आपणा लोक इस्राएल उपरे तुम्भको राजपदरे अभिषेक करिबा पाई मते पठाइथिले। एणु एबे तुम्भे सदाप्रभुंक वाक्यर रब शुण। सैन्याधिपति सदाप्रभु एही कथा कहंती, इस्राएल मिसररु बाहरी आसीबा बेले पथ मध्यरे अमालेक ताहा विरुद्धरे उठी ताहा प्रति जाहा करिथिला, आम्बे तहिर तत्व अनुसंधान करियछु। एबे तुम्भे जाई अमालेकକୁ आघात कर ओ सेमानंकर सर्वस्व संपूर्ण रूपे विनाश कर ओ सेमानंकु दया कर नाही। मात्र पुरुष ठारू स्त्री पर्यंत, बालक ठारू स्तन्यपायी शिशु पर्यंत, गोरु ठारू मेष पर्यंत, ओट ठारू गध पर्यंत समस्तंकु बध कर। सामुएल आसी साउलंकु डाकी कहउचंती, साउल तुमर कोन मन अछि?
तुमको राजा भाव अभिषिक्त करने परमेश्वर मते पठाई तुमको मन अच्छी मन पकेबा पड़ुची साउलंकु किए मते राजा भाव अभिषिक्त करथिला मु तते राजा भाव अभिषिक्त करथिली जिहोवांकर आज्ञा मानि जे साउल शुणु नथिला जमा आज्ञा मानु नथिला से आज आम भितर किए अछंती कि जेतेबेले चाकरी नथिला बहुत बढ़िया वाक्य शुणुथुलु जेतेबेले स्वास्थ्य भल नथिला ध्यानर सहित वाक्य शुणुथुलु जेतेबेले हाथ गोटे टंका नथिला आमे सर्वदा गिर्जा आसुथुलु दुख कष्ट समस्या संकट भितर जेतेबेले आपण जाउथिले सेतेबेले भल भाबरे आपण प्रभुଙ୍କ उपस्थिति रे प्रार्थना करुथिले बहुत क्रंदन कले अन्य भाई भौणी मानक ठारू प्रार्थना सहायता मध्य आपण लोड़ीथिले चर्च रे फोन करिकि मो परिस्थिति भल नाही बोली प्रार्थनार सहायता आपण मागिथिले परमेश्वर आपणको ऊपर अनुग्रह करी आपणकर समस्त समस्या को दूर करी आज आपणको गोटे भल आमदानी आज आपणको गोटे भल चाकरी किंतु पाई सारला परे आपण दाता परमेश्वर को ही भूलीगले परमेश्वर से दिन साउल को अनेक आशीर्वाद कले तांको से देशर प्रधानमंत्री कले से अधिकार को आधार करी से कौन कला जानती कि परमेश्वर आज्ञा मानिबा से छाड़ीदेला दूर को चलीगला परिणाम कौन है आसतु देखा 15 अध्याय तार 26 पद प्रथम पदरे जितेबाला प्रभु सामुएल को पठेले सेतेबाला सामुएल कौन कहले आपण जानती सदाप्रभु आपणा लोक इस्राएल उपर तुम्भको राजपदर अभिषेक करने मते पठाई तुमे कौन मते एपर्यंत मन रखिच साउल मु कौन मन अच्छी तुमर तते आशीर्वाद करने तते अभिषिक्त करने पठाई भविष्यत वक्ता मु से जाजक मु मन अच्छी तोर दीनता मध्यरे हीन अवस्था दरिद्रता मध्यरे दर्शनर अभाव तुमे विनष्ट होउथिला परमेश्वर मते पठाई तुमको अभिषेक कले मन अच्छी जो परमेश्वर तुमको अभिषेक करिसेंती सेही परमेश्वर मते पठाइसेंती तांकर कथा सुन कौन कहउचंती देखंतु सदाप्रभु आपणा लोक इस्राएल उपर तुमको राजपदर अभिषेक करबा पई मते पठाइथिले एणु एबे तुमबे सदाप्रभुंकर वाक्यर रब सुन प्रिय माने आज परमेश्वर आपणक सहित कथा एया कहउचंती तुमे मोर कथा सुन तुमको अधिकार मु देइची स्वास्थ्य मु तुमको देइची सौंदर्य एवं शरीर मु देइची मो बिना तुम्हें किछि पाइना आज तुम पाखे जहा कि से सब मो द्वारा दिखाई मोर कथा शुण जदि तुम्हें मो कथा न शुणी निज इच्छा अनुसार बंचिबाकु चाहिबो मु तुमको छाड़देवी जदि तुम्हें मते चाहिबो नाही मते छाड़ीदेव मते त्याग करिबो तेबे मु मध्य तुमको त्याग करिबी जदि परमेश्वर हमको छाड़ीदेवे ताले हमर कौन हम आसन देखिबा 26 पदरे प्रथम सामुएल पुस्तक तार 15 पर्वर 26 पद तहिरे सामुएल साउल को कहले मु तुम्भ संगे फेरी जीवी नाही कारण तुम्भे सदाप्रभु वाक्य तुच्छ करियछ ओ सदाप्रभु तुम्भ को इस्राएल उपर राजा होइतिबा पई तुच्छ करियछंती कौन हला तुमको तुच्छ करियछंती साउल गर्वरे अहंकार रे तुमको राजा बनैतिबा परमेश्वर को तुच्छ कल परमेश्वर आज्ञा मानिबा छाड़ीदेल एथिपई शुण परमेश्वर मध्य तुमको छाड़ीदेले से दिन परमेश्वर सामसन को छाड़ीदेले तार कारण कौन थिला कामुकतारे परिपूर्ण सामसन से दिन परमेश्वरंकर इच्छार विरुद्ध रे पलेस्टिय मानक मध्य को जाई सेमानंकठारु जय प्राप्त परमेश्वर मंडली को दासत्व बंधन बाहर करने परिवर्ते सामसन कामुकतारे परिपूर्ण होई शेषरे निजर आखि को हरैला सारा शरीर क्षत विक्षत है शेषरे जने अभागा परी से मानक भितर से मरीगला कारण जानिचंती परमेश्वर उपस्थिति को हरैला साउल अभागा परी बुलुथिबा अवस्था परमेश्वर ताको दर्शन दे अनुग्रह करी देशर महान अधिकारी बनाई राजा भावरे रखिबारु से गर्व कला सेपटे कामुकता एपटे गर्व आज आम मध्य कही गर्वरे परमेश्वर दत्त आशीर्वाद पाई जदि गर्व करती ताले सावधान से गर्व ही आपण को अनाथ करिवो समस्त को से दूर करदेव आशीर्वाद को दूर करदेव अधिकार को दूर करदेव आपण को एकेला करदेव सुन सामुएल को कहउचंदी साउल तुमे मो सहित आस मु तुम सहित आसबि नाही परमेश्वरंकर दास सामुएल कहउचंती मु तुमको छाड़ी दउची परमेश्वर छाड़ीदेले प्रभुंकर दास माने छाड़ीदेले
ଦାଉଦ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିଦେଲେ। ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ, ରାଜା ବନେଇଥିବା ପରମେଶ୍ୱର ତାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ। ରାଜା ଭାବରେ ଯିଏ ଅଭିଷେକ କରିଥିଲେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ବି ଛାଡ଼ିଦେଲେ। ରାଜାଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଯାଇକି ଗଲିଆତକୁ ମାରିଥିବା ଦାଉଦ ମଧ୍ୟ ସାଉଲଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ। ଏକେଲା ହେଇଗଲେ। ଗର୍ବ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ନେଇଗଲା। ଗର୍ବ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦାସଙ୍କଠୁ ଦୂରକୁ ନେଇଗଲା। ଦାଉଦଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଦୂରକୁ ନେଇଗଲା। ଆଉ ଶେଷରେ ସାଉଲଙ୍କୁ ଏକେଲା କରିଦେଲା। ତାପରେ କ'ଣ ହେଲା? ଶେଷ ଅଧ୍ୟାୟ। ସାଥିରେ ପରମେଶ୍ୱର ନାହାନ୍ତି, ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବା ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସମାନେ ନାହାନ୍ତି, ସହାୟକ ଭାବରେ ଦାଉଦ ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ପଲେଷ୍ଟିୟମାନେ ଅଚାନକ ତାଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କଲେ ସେ କିଛି କରିପାରିଲେନି। କ'ଣ କଲେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା। 31 ପର୍ବରେ ଏଥିମଧ୍ୟରେ ପଲେଷ୍ଟିୟମାନେ ଇସ୍ରାଏଲ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କଲେ। ପୁଣି ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ପଲେଷ୍ଟିୟମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରୁ ପଳାଇ ଗିଲବୋୟ ପର୍ବତରେ ହତ ହୋଇ ପଡ଼ିଲେ। ଆଉ ପଲେଷ୍ଟିୟମାନେ ସାଉଲ ଓ ତାଙ୍କର ପୁତ୍ରମାନଙ୍କ ପଛେ ପଛେ ଲାଗି ଗୋଡ଼ାଇଲେ। ଓ ପଲେଷ୍ଟିୟମାନେ ସାଉଲଙ୍କର ପୁତ୍ର ଜୋନାଥନକୁ ଓ ଅବିନାଦବକୁ ଓ ମଲ୍କିଶ୍ୱକୁ ବଧ କଲେ। ସାଉଲ ଦୁଷ୍ଟ ଥିଲେ, କିନ୍ତୁ ଜୋନାଥନ ଉତ୍ତମ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲେ। ଜୋନାଥନ ଆତ୍ମିକ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲେ। ଜୋନାଥନ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ। ଏହି ପ୍ରକାର ଆତ୍ମିକ ସେ ଥିଲେ। କିନ୍ତୁ ଦାଉଦଙ୍କର ସେ ଅତି ପ୍ରିୟ ମିତ୍ର ଥିଲେ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ହରେଇ, ଦାଉଦଙ୍କୁ ହରେଇ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଦାସଙ୍କୁ ହରେଇ ଦରିଦ୍ର ଅବସ୍ଥାରେ ଯେତେବେଳେ ଏକେଲା ଯାଉଥିଲା, ମୋର ବାପା ଏକେଲା ଯୁଦ୍ଧକୁ କେମିତି ଯିବେ ବୋଲି ଭାବିକି ଜୋନାଥନଙ୍କୁ ଓ ତାଙ୍କର ଭାଇଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସାଥିରେ ଯିବାକୁ ପଡ଼ିଲା। ସାଉଲ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ହଜେଇ ଦେଲେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ହରେଇଲେ, ଆଉ ନିଜର ପିଲାମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେ ହରେଇଲେ। ପିତାମାନେ ସାବଧାନ, ମାତାମାନେ ସାବଧାନ। ପରମେଶ୍ୱର ଦତ୍ତ ଅଧିକାରକୁ ଆଧାର କରି, ପରମେଶ୍ୱର ଦତ୍ତ ଶରୀର ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆଧାର କରି, ନିଜର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ଆଧାର କରି ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ବଞ୍ଚିବି ଭାବିଲେ କ'ଣ ହେବ ଜାଣିଛନ୍ତି? ପରିବାର ମଧ୍ୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ହରେଇବେ। ଆଉ ଶେଷରେ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅଭିଶାପ ହେଇଯିବେ। ଘରର ମୁଖିଆ ଭାବରେ ଆପଣ ଯଦି ପରମେଶ୍ୱର ବିହୀନ ଜୀବନଯାପନ କରନ୍ତି, ଗୃହ ନିର୍ମାଣକାରୀ ଗୃହିଣୀ ହେଇ ଯଦି ଆପଣ ପରମେଶ୍ୱର ବିହୀନ ଜୀବନଯାପନ କରନ୍ତି, ଆପଣ ଉଭୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ଦୂର କରି ଘରେ ଯଦି ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ନାହିଁ, ପରମେଶ୍ୱର ଏବଂ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରୁ ଦୂରକୁ ଯାଇ, ସହଭାଗିତାରୁ ଦୂରକୁ ଯାଇ ଆପଣଙ୍କର ପିଲାଙ୍କର କ'ଣ ହେବ ଭାବନ୍ତୁ। ମାସରେ ବର୍ଷରେ ଥରେ ସହଭାଗିତାକୁ ଗଲେ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ କ'ଣ ହେବ? ନିୟମିତ ଭାବରେ ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପସ୍ଥିତିକୁ ଯାଉନାହାନ୍ତି, ଆରାଧନା କରୁନାହାନ୍ତି, ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେବ? ଯଦି ଆପଣଙ୍କର ଭକ୍ତି ନାହିଁ, ପରମେଶ୍ୱର ବିଷୟକ ଭୟ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଯଦି ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଭୟ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ପିଲାମାନେ କ'ଣ ହେବେ? ବାଇବେଲ କହେ, ପୁତ୍ର ପିତାକୁ ଯାହା କରିବାର ଦେଖେ ତାହା ପୁତ୍ର ମଧ୍ୟ କରେ। ଆପଣ ଯଦି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଭୟଭକ୍ତିରେ ଜୀବନ କାଟିବା ଲୋକ ଯଦି ଆପଣ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବା ଲୋକ ଯଦି ଆପଣ ନିୟମିତ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ଯଦି ଯିବେ, ତାକୁ ଦେଖିକିରି ଆପଣଙ୍କର ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଶିଖିବେ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବିଷୟରେ ଆପଣଙ୍କୁ ବି ଭୟ ନାହିଁ, ସେ ଉପସ୍ଥିତି ବିଷୟରେ ଆପଣଙ୍କୁ ପରବା ନାହିଁ। ଆପଣ ଖ୍ରୀଷ୍ଟମାସ ଏବଂ ଗୁଡ୍ ଫ୍ରାଇଡେ ଦିନରେ ହିଁ ଚର୍ଚ୍ଚ ଯାଉଛନ୍ତି, ଆଉ ନୂଆ ବର୍ଷରେ ହିଁ ଚର୍ଚ୍ଚ ଯାଉଛନ୍ତି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ କ'ଣ କରିବେ? ତାହା ହିଁ କରିବେ। ଶୁଣନ୍ତୁ ପିତାମାନେ ଆଉ ମାତାମାନେ, ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅତି ନିକଟରେ ବାସ କରିବାର ଅଛି। କାହିଁକି ଜାଣନ୍ତି? ଆପଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ବଞ୍ଚିଲେ ହିଁ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ବଞ୍ଚିବେ। ଆପଣ ଯଦି ପରମେଶ୍ୱରଙ୍କଠୁ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବେ ଏବଂ ଗର୍ବର ସହିତ ବଞ୍ଚିବେ, ଆପଣ ଯଦି କାମୁକତାର ଜୀବନଯାପନ କରିବେ, ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ କ'ଣ କରିବେ? ଥରେ ଭାବି ଦେଖନ୍ତୁ, ସେଦିନ ସାଉଲ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ହରେଇ ଦେଇ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସହଭାଗିତା ବିନା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଦାସମାନଙ୍କର ସହଭାଗିତା ବିନା, ଦାଉଦଙ୍କର ସଙ୍ଗତି ବିନା ସେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଗଲେ। ପ୍ରିୟମାନେ, ପିତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ପୁତ୍ର ମଧ୍ୟ ଆପଣାର ପ୍ରାଣ ହରେଇଲା। ପ୍ରିୟମାନେ, ଆଉ ଶେଷରେ ସାଉଲ ପଲେଷ୍ଟିୟମାନଙ୍କର ହସ୍ତରେ ପଡ଼ିଲାରୁ ସେମାନେ ବହୁତ ତାଡ଼ିତ ଏବଂ ଲାଞ୍ଛିତ ହେବେ ବୋଲି ଭାବି, ନରକ ଯନ୍ତ୍ରଣା ପାଇବେ ବୋଲି ଭାବି ନିଜେ ତରବାରୀ ନେଇ ତା ଉପରେ ପଡ଼ି ମରିଗଲେ। ଧ୍ୟାନର ସହିତ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପସ୍ଥିତିକୁ ହରେଇକି ଯିଏ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା, ବହୁତ ବଳବାନ ଥିଲା, ସେ ସାମସନ କ'ଣ କଲା? ନିଜକୁ ନିଜେ ହତ୍ୟା କଲା। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଆଉ ଅଧିକାରକୁ ପାଇଥିବା ବ୍ୟକ୍ତି, ଅଧିକାର ପ୍ରାପ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଉପସ୍ଥିତିକୁ ହରେଇ ଦିଏ ସାଉଲ, ସେ ନିଜକୁ ମାରିଦିଏ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅଧିକାରକୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଯଦି ଆପଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଶୁଣନ୍ତୁ, ନିଜ ହାତରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନକୁ ହରେଇବେ। ଋତର ବିବରଣ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ। ବିଚାରକଗଣ ଶାସନ କରୁଥିବା ଏକ ସମୟରେ ଦେଶରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଲା। ତହିଁରେ ବେଥଲିମ୍ ଜିହୁଦାର ଜଣେ ଲୋକ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ଓ 2 ପୁତ୍ରଙ୍କୁ ନେଇ ମୋଆବ ଦେଶରେ ବାସ କରିବାକୁ ଗଲେ। ସେ ଲୋକର ନାମ ଏଲିମେଲକ ଓ ତାର ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ନାମ ନୟମୀ।
पुणी ताहार दुई पुत्रଙ୍କ नाम महलोन ओ किलियन। एमाने बेथलीम जिहुदार इफ्रातीय लोक। पुणी एमाने मोआब देशକୁ ଆସି ସେଠାରେ ରହିଲେ। ଏ ଉତ୍ତାରୁ ନୟମିର ସ୍ୱାମୀ ଏଲିମେଲକର ମୃତ୍ୟୁ ହୁଅନ୍ତେ ସେ ଓ ତାର ଦୁଇ ପୁତ୍ର ଅବଶିଷ୍ଟ ରହିଲେ। ଏହି ପୁତ୍ରମାନେ ମୋଆବ ଦେଶିଆ ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିବାହ କଲେ। ଜଣକର ସ୍ତ୍ରୀର ନାମ ଅର୍ପା, ଅନ୍ୟ ଜଣକର ନାମ ରୁତା। ପୁଣି ସେମାନେ ପ୍ରାୟ 10 ବର୍ଷ ଯାଏ ସେଠାରେ ବାସ କଲେ। ତ ମହଲୋନ ଓ କିଲିୟନ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୁଅନ୍ତେ ସେ ସ୍ତ୍ରୀ ଦୁଇ ପୁତ୍ରବଧୂ ଓ ସ୍ୱାମୀ ବିହୀନ ହୋଇ ରହିଲା। ପ୍ରିୟମାନେ, ବେଥଲିମରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଲା। ବେଥଲିମ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ରୋଟିର ଘର, ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଖାଦ୍ୟ ପ୍ରଚୁର ଭାବରେ ରହିଥାଏ। ଏ ପ୍ରକାର ନଗର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ମନୋନୀତ ନଗର। ଅନେକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସମାନେ କହନ୍ତି ବିଶ୍ୱର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ, ସମଗ୍ର ସଂସାରର ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସ୍ଥାନ, ଭୂମିମାନଙ୍କର ସେଣ୍ଟର ସ୍ପଟ କ'ଣ ବୋଲି କହିଲେ? ବେଥଲିହେମ୍। ସେହି କେନ୍ଦ୍ରରେ ଜଗତର ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଜନ୍ମ ହେଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ମନୋନୀତ ଏକ ଅଦ୍ଭୁତ ସ୍ଥାନ ବେଥଲିହେମ୍। ସେଇ ବେଥଲିହେମ୍ରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଲା। ଦୁର୍ଭିକ୍ଷ କାହିଁକି ପଡ଼ିଲା? କାହିଁକି କଷ୍ଟ ଆସିଲା? କାହିଁକି ଲୋକମାନେ ଭୋକରେ ମରୁଥିଲେ? କାହିଁକି ପେଟ ପୂର୍ଣ୍ଣ ନ ହେବା ଭଳି ଅଭାବନୀୟ ସ୍ଥିତିରେ ସେମାନେ ପହଞ୍ଚିଲେ? କାରଣ କ'ଣ? ଆଜି ଆମ ଭିତରେ କିଏ ଅଛନ୍ତି କି? ବ୍ରଦର, ଆମେ କିଛି ଖାଇନୁ, ଖାଇବା ପାଇଁ ଆମର କିଛି ନାହିଁ, ପିଲାମାନଙ୍କୁ ବି ଖାଇବାକୁ ଦେଇପାରୁନି, ସ୍ତ୍ରୀ ପିଲାମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଦେଇପାରୁନାହିଁ। ଅକାଳ ଭିତରେ ଦେଇ, ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଭିତରେ ଦେଇ ମୁଁ ଯାଉଛି, ଲୁହ ଗଡ଼େଇ ଦିନ ଯାଉଛି। କାରଣ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଆପଣ କହିପାରନ୍ତି, କାରଣ ମୁଁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିବି, ଶୁଣନ୍ତୁ। ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଗଲା। ଦୁର୍ଭିକ୍ଷ କାହିଁ ପଡ଼ିଲା? ଗୋଟିଏ ପୃଷ୍ଠା ଉଲ୍ଟାନ୍ତୁ, ଜାଣିଯିବେ। ପୂର୍ବରେ ଯୋଉ ବିଚାରକର୍ତ୍ତାମାନଙ୍କର ପୁସ୍ତକ ଅଛି, ତାର ଶେଷ ପର୍ବର ଶେଷ କଥା, ଦୁର୍ଭିକ୍ଷ କାହିଁ ପଡ଼ିଲା? ସେ ସମୟରେ ଇସ୍ରାଏଲ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ରାଜା ନଥିଲେ। ଯାହା ଦୃଷ୍ଟିରେ ଯାହା ଭଲ ସେ ତାହା କଲା। ବିଚାରକର୍ତ୍ତାମାନଙ୍କର ଶାସନ ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ନିଜର ମନ ଇଚ୍ଛା ଜୀବନ କାଟିଲେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବିନା ବଞ୍ଚୁଥିଲେ। ଆଜି ଆମ ଭିତରେ କିଏ ଅଛନ୍ତି କି ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ବଞ୍ଚୁଥିବା ଲୋକ? ମୋ ଇଚ୍ଛା, ଏଇଟା ମୋର ଶରୀର, ଏଇଟା ମୋର ଜୀବନ, ମୋର ଚାକିରି, ମୋର ବିଜନେସ୍, ମୋର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ, ମୋର ଇଚ୍ଛା। ଅଛନ୍ତି କି କିଏ? ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଏଥିପାଇଁ ସୃଷ୍ଟି କରିନାହାନ୍ତି ଯେ ଆମେ ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ବଞ୍ଚିବା। ଆମର ସୃଷ୍ଟି ପରମେଶ୍ୱର ଏଥିପାଇଁ କଲେ ଯେ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ବଞ୍ଚିବା। ଗୋଟିଏ ରିମୋଟ କାର୍ ଆପଣ କିଣିଲେ, ଆପଣଙ୍କ ପିଲାକୁ ଦେଲେ, ପୁଅରି ଏଇଟା ରିମୋଟ କାର୍, ହାତରେ ରିମୋଟ ନିଅ, ଆଉ ତୁମେ କାର୍କୁ ଆଗକୁ ପଠେଇଲେ ଆଗକୁ ଯିବ, ଡାହାଣକୁ କଲେ ସେ ଡାହାଣକୁ ଯିବ, ବାଁକୁ ପଠେଇଲେ ବାଁକୁ ଯିବ, ବ୍ରେକ୍ ଲଗେଇଲେ ସେ ଅଟକି ଯିବ। ଦେଖ ଯଦି ଦରକାର କହିଲାରୁ ବାପା ରିମୋଟ ନେଇ କାର୍କୁ ଅପରେଟ୍ କଲେ। ପୁତ୍ର ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲା। ତୁରନ୍ତ ପୁଅ ମଧ୍ୟ ରିମୋଟ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଧରିଲା, ଆକ୍ସିଲେଟର ଦେବାରୁ ଆଗକୁ ଚାଲିଲା। ରାଇଟ୍ ଟର୍ନ ରାଇଟ୍ ଗଲା, ଲେଫ୍ଟ ଟର୍ନ ଲେଫ୍ଟ ଗଲା, ବ୍ରେକ୍ ଲଗେଇଲାରୁ ରହିଗଲା। କେତେ ବଢିଆ କଥା, କେତେ ଆନନ୍ଦର କଥା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଆପଣଙ୍କୁ ସୃଷ୍ଟି କରିଥିବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ଯଦି ଆପଣ ବଞ୍ଚିବେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ଯଦି ଆପଣ ରହିବେ, କେତେ ବଢିଆ, କେତେ ଖୁସି। ଆପଣ ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ। ସେ ପିଲାଟି କାର୍ ସହିତ ଖେଳୁ ଖେଳୁ ବହୁତ ଖୁସି ହେଇଯାଉଥିଲା, କିନ୍ତୁ ଜଣା ନଥିଲା କ'ଣ ହେଲା। ଆଗକୁ ପଠେଇଲେ ତା ଡାହାକୁ ଯାଉଥିଲା, ବାଁକୁ ପଠେଇଲେ ତା ଡାହାଣକୁ ଯାଉଥିଲା, ଆଗକୁ ପଠେଇଲେ ସେ ପଛକୁ ଯାଉଥିଲା, ବ୍ରେକ୍ ଲଗେଇଲାରୁ ଆଗକୁ ଯାଉଥିଲା, କୌଣସି କଣ୍ଟ୍ରୋଲ ଦବାଇଲେ ତା ହଲୁ ନଥିଲା, ସେମିତି ରହିଥିଲା। ସେ ପିଲାଟି କ'ଣ କରିବ ଆପଣ କୁହନ୍ତୁ? କୌଣସି ପିଲାକୁ ଯଦି ଏଇ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ, ଦେଖିବେ ତମ ହାତରେ ରିମୋଟ ଅଛି, ଆଉ କାର୍ ରିମୋଟରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ ହଉନି, ବାଁକୁ ମାରିଲେ ଡାହାଣକୁ ଯାଉଛି, ପଛକୁ ପଠେଇଲେ ଆଗକୁ ଯାଉଛି, କ'ଣ କରିବା କହିଲେ ସେ କ'ଣ କହିବ? ତଳେ କଚାଡ଼ିକି ଭାଙ୍ଗିଦେବି ବୋଲି କହିବ। କ'ଣ କରିବ ସେ? କାର୍କୁ ଉଠେଇକି ମାଟିରେ କଚି ଦବ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ ବନେଇଛନ୍ତି। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଯୋଜନା ଅନୁସାରେ, ତାଙ୍କର ମାର୍ଗରେ ଚାଲିବେ ଭାବି, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ମାନିବେ ବୋଲି ଭାବି ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ ମତେ ବନେଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ନ ମାନି ଆପଣ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ବଞ୍ଚିଲେ, ପରମେଶ୍ୱର ଯଦି ଉଠେଇକିରି ଆପଣଙ୍କୁ ତଳେ କଚି ଦେବେ, ତେବେ ଆପଣ ମରିଯିବେ। ସେଇଦିନ ଆମ ଜୀବନରେ ନ ଆସୁ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ସାବଧାନ ଥିବା। ଧ୍ୟାନରେ ଶୁଣନ୍ତୁ। ଇସ୍ରାଏଲୀୟ ପ୍ରଜା ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରୀ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଜୀବନଯାପନ କଲେ, ସେହି ସ୍ଥାନରେ କ'ଣ ହେଲା ଜାଣନ୍ତି? କୁହନ୍ତୁ। ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଲା। ଆଜି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ଅଛି କି? ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କଷ୍ଟ ଅଛି କି? ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆପଣ ଭୋକିଲା ରହୁଛନ୍ତି କି? ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ପେଟ ଭର୍ତ୍ତି ଖାଦ୍ୟ ବି ନାହିଁ, ଏହି ପ୍ରକାର ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି କି? ତାର କାରଣ ମୁଁ କହିବି। ଆପଣ ସ୍ୱେଚ୍ଛାରେ ଜୀବନ କାଟୁଛନ୍ତି, ଏଥିପାଇଁ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ କଷ୍ଟ ସବୁ ମୁଲେଇଛନ୍ତି।
जदि आपणकर जीवन में आपण कष्ट उठाउछन्ती या भोकर मरुछन्ती कारण को खोजी बाहर करंतु। परमेश्वर निकट आसी क्षमा मागिले से आपनको खाद्य जोगैबे। आउ सेपरि न होई जदि परमेश्वर विहीन जीवन काटिबे तेबे मंगल केमिति देखिबे। दुर्भिक्ष पड़गला भाभी खाइबा को रोटी नहीं बोली भाभी कष्ट दूर हम नहीं बोली भाभी दुबई गले कष्ट दूर हो कि इंग्लैंड गले कष्ट दूर हो कि अमेरिका गले ना ऑस्ट्रेलिया गले कष्ट दूर हो कि दरिद्रता को रखी दुर्बलता भितर रही पाप आपण भितर बास करुला बेले आपण जुआड़े जीवे आपण सुधरी पारिबेनी। स्वामी आसी निजर स्त्री नयमी को कहूची एठी रहिले आमे मरी जिबा एही स्थान आम पय उपयुक्त नुहे आमे मोआब देश को चली जिबा। मोआब देश एक अभिशप्त देश थिला। मोआब देश परमेश्वर रहित देश थिला। सेठिकार लोक परमेश्वर को भय करंतिनी। एपरी देश को जीवा को कहउचंती जाईकरी कोन कहउचंती मु सेठी पोषण करिवि मु तुमर आ पिला मानकर भरण पोषण करिवि आस। स्त्री आ पिला मान को धरी गला प्रिय माने पालन करी बोली कहि कि जो नै कि गला अचानक मरीगला प्रिय माने। जो स्थान रे जो जगार परमेश्वर नाहंती सेही स्थान रे आपण जाई जो स्थान रे परमेश्वर नाहंती सेही स्थान को आपण जाई परमेश्वरंकर संगति आ उपस्थिति को छाड़ी देई अन्यान्य स्थान गुडी करे मु निजर स्त्री परिवार को चलैबी बैंक बैलेंस मु बढ़ेबी आउ धन ठुल करिबी एकथा भावंतु नाही आपण या मूर्खता अटे। बाइबल रे हमें देखुछु एलिमेलक निजर पत्नी नयमी आ अन्य मान को नहीं कुआडे गला मोआब देश को गला जोड़ी परमेश्वर नाहंती जोड़ी परमेश्वर उपस्थिति नाही सेमती देश को गला। जीवा समय परमेश्वर को अनुमति नेला कि नेला नाही। स्वेच्छाचारी जीवन काटिबा को चाहिला। जेतेबेले मनुष्य निजर मन इच्छा जीवन यापन करिया को चाहे सेतेबेले से कष्ट और दुर्भिक्ष को डाके आउ से भोकिला मरिबार समय आसी जाए आउ शेषरे जे मु पाळिबी बोली कहितिला सेही लोकटी मरिगला। प्रिय माने परमेश्वर जदि सांगे नाहंती स्थिति आउरी खराब ही जो से पिता को भरोसा करके जो पिला माने जाइतिले से माने भी मरिगले। से घरे जो नयमी थिला अर्पा आउ रुत तीन जन स्त्री लोक निजर स्वामी मान को हरे विधवा हो गले। फल रहित जीवन कौन बुझुचंती आपण परमेश्वर आउ परमेश्वर उपस्थिति को जदि आपण हरई देले जदि से परमेश्वर को आम हरउछु ताले आम जीवन रे आउ कौन बंचिबो जानिचंती खराब परिस्थिति जीवनर समाप्ति। सेपटे सामसन मरीगला साउल नष्ट हो गला भरण पोषण करिबी बोली निजर स्त्री पिला मान को जे नै कि आसीतिला एलिमेलक भी मरीगला। आज परमेश्वर बिना आपण जहा करिवे परमेश्वर बिना आपण जुआड़े भी जानतु शुणु बिना आसी जीवे। जदि से जीवन आपण चाहूनांती जेतेबेले घर बाहर को पाद काढुचंती परमेश्वर को पचारंतु तांकठार प्रार्थना करंतु परमेश्वर सहायता और सहयोग सहित उपस्थितिर सहित आग को जीवा को चेष्टा करंतु। महान पवित्र प्रेमी परमेश्वर पिता बहुत सीधा एवं स्पष्ट भाव में आपण आमको कथा कहले एथिपय मु आपणकर धन्यवाद एवं स्तुति करूछि पिता। आपणक परी मनुष्य मध्यरे भीतरर विषय सब को देखिबार परमेश्वर आउ किए अछि आमे की प्रकार आमर हृदयर परिस्थिति कौन आमर पापमय जीवन किपरि कदर्य केही नथिला बेले आमे किपरि बंचुचु कौन करूछु सब जानिबा परमेश्वर आपण अटंती। आज आपण स्पष्ट भाव में आम सहित कथबार्ता कले आपण देइथिबा अधिकार को आधार करी गर्व अहंकार रे साउल विनाश हो गला निज इच्छा रे बंचिवार अभ्यास ही आपण ठार दूर को जाई एलिमेलक निज परिवार को की प्रकार विनाश करदेला आमे देखिलु। एही सत्य को जानी एबे ठारू आरंभ करी आपण सम्मुख रे भयभक्ति जीवन काटिबा सहायक हुंतु आपण परि बंचिबाकू अनुग्रह करंतु। आमे केबे मध्य आपण उपस्थिति को आपण एवं आपण वाक्य को आपण एवं आपण इच्छा को अणदेखा न करी सावधान सहित बंचिबा पाई अद्भुत जीवन एक अनुग्रहित करंतु। प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ नाम मागुछु पिता आमीन। आमर ठिकणा कालवरी पोस्ट बॉक्स नंबर 30 कुकटपल्ली हैदराबाद 72।